नमस्ते प्रणाम, कैसन बनी रहुआ सबे। और आज एगो हमनी के कॉमेडी स्टार अमरेश लाल यादव के घर देखावे आइल बनी सन। तो देखी ई बा उनकर गांव जो उनके सड़सठ पुराना में बा और पीछे में अमरेश जी के घर बा। अमरेश लाल यादव भी बने। देखी रास्ता जौन बा नाहर पर से पुराना से आवेला डायरेक्ट और ये रास्ता जौन बाटे अमरेश लाल यादव के घर पे चल जाला। तो अभी रउआ सबे के हम मिलाओ तनी अमरेश लाल यादव से। तो देखी रउआ सबे अमरेश लाल यादव चल दिले बने अपने घर में से। जैसे सुनल हन कि हमनी के पहुँचल बनी सन तो चलल बने और साथ में एगो बोतल भी ले ले बने। देखी यह बड़े अमरेश लाल यादव। अमरेश लाल यादव देखिए अमरेश भाई पानी भर रही हैं बोतल में और अभिराज भी बड़े साथ में। देखिए अमरेश भाई के द्वार पे कल बवे चापा कल। कैसन बड़ा अमरेश भाई? बहुत बढ़िया पानी और ये सब पब्लिक का प्यार है। अमरेश भाई कुछ कह यार हमनी के ब्लॉग में और वीडियो जो आवत है ओकरो बारे में कुछ कह और कुछ पब्लिक से भी कह। सबके हाथ जोड़ के सबके प्रणाम बा। और हमने के एगो वीडियो बहुत ही शानदार, बहुत ही अच्छा हमने शॉर्ट फिल्म भोजपुरिया आसी बहुत जल्दी आ रहा बा हमारे देहाती चैनल पे। वह सब देखी बहुत ही अच्छा। और ये हमारे धंधे भाई वही में मुंशी का रोल मतलब पहले बारे और कॉमेडी में बहुत अच्छा रोल। और वह सबके हमारा उम्मीद बा कि वह सबके वीडियो पसंद आई। तो मैं अपना टीम के बहुत भी आदमी बड़े, राजा भैया बड़े, हम बनी जो उनके हमारा मुंशी के रोल बवे और राजा भैया बनी वहाँ के अथी के कौची बनी मुखिया जी बनी राजा भैया। तो बहुत सारे आदमी बड़े और हमारा बड़ा टेंशन होला है कि अमरेश भाई कहीं काल हिट हो जाए तो रोड हिंकर नहीं के रोड के बड़ा टेंशन रहेला कि 4 चक्का अगर ले ली है तो 4 चक्का द्वार पे आई कैसे। ठीक बात है। इनकर गांव के आज पूरा हमनी के नज़ारा दिखाओ तो इंसान कैसन इनकर गांव बा और कैसे बा। एगो गांव जवार के लड़का ऐसा माटी से जुड़ल बनी जा और रोड एथी का हमनी के ऐसा एथी बाइन जगह अभी कि पैदल ही बहुत जगह हमनी के दूर तक जा सकते हैं। इससे कोनो बात नहीं कही। ये अमरेश बाबू के जौन बाटे द्वार पे रोड आवेला तो बड़ा हमारा टेंशन रहेला कि कबो 4 चक्का हो जाए तो कैसे अमरेश बाबू अपना द्वार तक कहीं हैं। तो ये देखिए इनकरा गांव के का हरा भरा एकदम नज़ारा बा और बिल्कुल एथी बा ई बा रोड। और चलिए सर निकाल दीजिए पूरा आदि रे भाई। आराम से भाई देखो हमारे लोगों ने चार्ज में जम लो मुझे हमारे छोटे हमारे लोग इनका भाई फोन आराम से लड़का आवेला तो आराम से अरे बहुत बात नहीं के मर गई बाबू के हो ये रोवा सब देखिए अमरेश भाई के गांव के मंदिर हवे केकर मंदिर हो और ये शंकर भगवान के मंदिर हो। सावन के महीना में देखिए और का बढ़िया हरा भरा नज़ारा एकदम लौकता धान के खेती जो उनके देखला के बाद मन हरिहर हो जाता है भैया। और यही जी बगल में बा एगो टोली बोलेला वही टोली तो हमनी के जाते इंसान कुछ काम से जो ना टोली के नाम बा मुसहर टोली। तो मंदिर बा अमरेश भाई के गांव के मंदिर बा। और काय हंसत रसन रे देखिए रउआ सब के दर्शन करावल जाता। और गांव में जहाँ से आदमी मतलब शुरू से
बड़ा होला वजह से वजह के एगो नज़ारा बहुत ही अलग मतलब होला, सुंदर होला। रउआ सब भी से दिल से नमस्कार बा। और हमने के यूट्यूब चैनल बा अमरेश देहाती और भाई हमारे चैनल बा धनंजय कॉमेडी। तो ये सब बारे और बहुत ही अच्छा एगो वीडियो बहुत जल्दी आवे लगा, एकरा के रउआ सब देखी और सब्सक्राइब करी और बहुत ही अपना प्यार आशीर्वाद दी। दिल से नमस्कार बा सबके। चलिए आज के लिए इतना ही, और उम्मीद बा करो लोग वीडियो एंड तक देखें और लाइक फॉलो शेयर भी करें।